अस्सलाम वालेकुम। मां आहियां तव्हांजो पंहिंजो अब्बास गुलोडाणो। जीअं त असांजे बहितरीन दोस्त बहितरीन सिंध जो आर्टिस्ट ज़ुल्फ़कार बुर्दी, उनजी 1 मार्च ते बर्थडे आहे। आउं उनखे मुबारक ॾियां थो ऐं रब जी बारगाह में दुआ थो घुरां त शल सदाईं शादो ऐं आबाद हुजे, वसंदो रहे, सदाईं मोहबतुनि में हुजे। अस्सलाम वालेकुम या आलिमीन। 1 मार्च असांजे सिंध जे तमामु हिकिड़े वॾे होनहार आर्टिस्ट, तमामु वॾे अदाकार, जंहिं पंहिंजी अदाकारीअ सां सिंध जे सभिनी दोस्तनि जे दिलनि ते राज कयो, उन जी सालगिरह जो ॾींहुं आहे, जंहिंखे जनम जो ॾिहाड़ो बि चइबो आहे। असां हिन मौक़े ते सभु आर्टिस्ट दोस्त गॾिजी उन में मां पाण बि शामिल आहियां त हुनखे मुबारकबाद चऊं था ऐं असांजी दिली तमन्ना आहे त ख़ुदा हुनखे वॾी जमाल ॾे ऐं सिहत सां ज़िंदगी अता फ़रमाए, ताकी हू अहिड़ी ताक़त ऐं जुस्तजू सां पंहिंजो सिंधी मीडिया लाइ कमु जारी ऐं सारी रखे। असां वरी बि खेसि लख लख मुबारकूं ॾियूं था। मुबारक ज़ुल्फ़कार बुर्दी।